Technology, technology, technology. Ram Ram, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आप मन के एलके साहू ब्लॉग। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ थरहा लगाए बर, फिर से दूसरा दिन आज है संगवारी हो, थरहा लगाए के हूँ। और आज मैं जात हूँ खेत थरहा लगाए बर, और आधा बीच में पहुँच चुके हूँ, देख सकता वही चिखला वाले रास्ता में पहुँच चुके हूँ। और आज खाना धर के जाए पड़िस मोला, काबर कि पहले से सुबह से चल रहे पापा मन ह, त मोला टाइम उठे में से भी लेट हो गए रहिसे, काबर कि कल के मैं बहुत ज़्यादा थक गए हूँ। त अभी जात 8:30 बजे लगभग। और संगवारी हो, अभी मैं जात हूँ खेत, खाना वाना खा के बढ़िया से। और सामने में तो खेत है आगे में, लेकिन रास्ता ह थोड़न खराब है, एकर वजह से धीरे धीरे जाए पड़त है मोला, है ना। और आज थोड़ा से बाँचे है, वो पूरा आज कंप्लीट हो जाही। और बड़े पापा के घलो लगत है, तो ओकरो आज हो सकत कंप्लीट हो जाही, काबर कि ओखर में बनिहार मन ओखर में रही, और हमन जो घरे घर के दो तीन झन मिल के और ओला लगाबो, काबर कि पूरा लग जाही, पर टेंशन नहीं है, दो तीन झन मिल के लगाबो। त फिलहाल अभी बनिहार मन तो चल गए, आधा घंटा हो गया लगभग ओमन लगे, काबर कि 8 बजे ओमन जाथे, 12 बजे आ जाथे। तो मैं हाँ अभी थोड़ा सा मोला लेट हो गइस, खाना भी नहीं बने रहिस हे। तो अभी जात हूँ संगवारी हो मैं, मस्त रोड ला देख सकते हो, मस्त रोड है एकदम चकाचक वाला, जेमा अपन बाइक कुदाहा गलती से दांत तो टूट जाही, दांत मुँह टूटना जरूरी है, फिक्स है एकदम तरीका से। तो फिलहाल पहुँचते हैं, देखते हैं का चीज का होथे, वो मेरा कते कन लगे, का है, कैसे है। उन पापा मन सुबह के आगे 6 बजे के, मैं अभी आत हूँ 8, 8:30 बजे, तो लगभग 2.5 घंटा के लेट में आत हूँ मैं ह। तो 2.5 घंटा में कुछ तो लगे होही, है नहीं? तो मिलथन वही मेर जाके, तो समझ आई कते कन लगे, का है, कैसे है। तो संगवारी हो, अभी फिलहाल मैं खेत पहुँचने वाला हूँ, जस्ट आगे में खेत है। बनिहार मन अभी तो थरहा करत हे, थरहा निकालत हे, अइसे लगत हे संगवारी हो, थरहा नींदत हे। अब मोला जाए ल पड़ही आगे, काबर कि हमर कल के थरहा एक्स्ट्रा एक्स्ट्रा निकल चुके हवय। अभी जात हूँ वही तीर, सीधा शॉर्ट में सीधा वही तीर जहाँ, काबर ए तीर मोर कोई काम नहीं है। ए तीर बड़े पापा मन के ह थरहा ले करत हवय, नींदत हे। तो फिलहाल मैं अपन खेत में जाहूँ। ये सामने से रास्ता है, मोर होंडा मन खड़े हैं, यहाँ से ऐसे रास्ता है, तो खेते खेत जाए ल पड़ही हो संगवारी हो। रात भर सिटिर सिटिर वाले पानी गिरे हवय, एकदम रात भर सिटिर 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 सिटिर। और अभी देख सकता, अभी भी मौसम एकदम करिया है, एकदम काला घटा छाया है। और देख सकता चिखला है, ये रोड बन गए फिर भी कैसे चिखला है, एकदम पूरा उखड़ गए ये दे। होथे संगवारी हो, वो का है, ट्रैक्टर गाड़ी चलत रहिथे ना, और बरसात के दिन में अच्छा अच्छा रोड खराब हो जाथे। फिलहाल कैसे करबे, पूरा रोड मन में चिखला उखला है, आराम आराम से आए ल पड़थे। सीधा एदे आगे रास्ता, यहाँ से मोर सीधा पड़ही खेत। चलथा संगवारी हो, यहीं से खेत। चप्पल तो नहीं चला, चप्पल उठा के ले गए पड़ही, तइसे लगत हे। तो संगवारी हो, फाइनली मैं पहुँच चुके हूँ खेत। खेत ला देख सकते हो, थोड़ा से और लगाइस हे, बना के लगा रहे, थोड़ा ये कोंटा बाँचे, वो लगा रहे, एती लगा रहे। ओकर बाद मैं जात हूँ, फिर महू लगाऊँ अब। तो संगवारी हो, अभी लग गए थरहा, कंप्लीट हो गए पूरा। मैं जात हूँ घर, काबर कि आज संडे हरे, तो मोला जाना है बाजार। 10 मिनट के ओनली वन बचे हवे। और हमर हा, और बड़े पापा मन के हा, लगभग आधा एक घंटा लग सकत हे, 1-1.5 घंटा लग जाही। तो ओकर थोड़ा समय लगही संगवारी, तो पापा मन ह ओमा काम करही, हमर मन ले मतलब ओकर के इखर म ही, तो मोला समय लगही। तो मैं जात हूँ आज संडे, तो बाजार जाना है मोला 2 बजे समय के, अभी जाके मोला 2 किलोमीटर जाना है, फिर नहाना खाना है, फिर जाके बाजार जाना है। तो मोला समय लग जही, तेखर वजह से मैं जल्दी निकल गए हूँ। 10 मिनट बस बचे हमर, 10 मिनट में लग जही। तो अभी लगात हे पापा मन ह, दो झन हे त लग जही, 10 मिनट लग जही। तो फिलहाल मैं आगे हूँ अपन होंडा तीरा, होंडा में मोला जाना है हमें। और एला धर के नहीं जाऊँ तो मैं बाजार नहीं जा पाऊँ आज के डेट में। ये तो खतरनाक है, ये बाज भी गिर गिरे। तो संगवारी हो, खतरनाक है मेरे के पूरा सड़क है। अभी थोड़ा सूखा टाइप के दिखा, देख सकते हो, काबर कि दिन भर हो गया पानी वानी नहीं गिरे। ये देख, ये तरफ थोड़ा सूखा है, बहुत ही बड़ा नहीं रहा, काबर इतनी थोड़ा सूखा हो गया। यह है ना सीमेंट के बने, तेकर वजह से। तो फिलहाल चलथन अभी घर। हालत खराब हो गया आज के तो। तो संगवारी हो, अभी मैं आया हूँ दूसरा खेत देखे बर, काबर कि हमन ला दूसरा खेत भी फटकाना है, मतलब मताना है, ओकर बाद हमन ला थरहा लगाना है। तो दूसरा खेत देखे बर आए रहे, तो पानी वानी होही तो होही ऐसे करके, काबर खेत के, घर के जस्ट पीछे में खेत है, तो वही देखे बर आए रहे। अभी पानी एक बूंद भी नहीं है, ये दे देख सकते हो खेत ला, एक बूंद पानी नहीं है। और अभी चलत रहिस ट्यूबवेल, ये वाला ये दे, एहू ट्यूबवेल ह अंते तंते जात हे, एती बर ले आहे इसे, एती बर ले अंते तंते जात हे। तो फिलहाल पानी वानी नहीं आए हे। अउ ऊपर चाचा मन ओ मेरा लगात हे, मतलब वो करत हे, थरहा को खनत हे, तो मन खन ली, थरहा उरहा ओखर मतलब लग ली, ओखर बाद हमन ला पानी दिही, ओखर में ले मिलही, ए में ले पानी नहीं मिला, काबर कि एखर खुद लगत हे, तो एला पानी के बहुत जरूरत हे। फिलहाल ओ मेर ले पानी मिल जही हमन ला, तो ओ मेर के पानी मिलही जब ना, तिहार के बाद, अभी आत हे नांग पंचमी, परसों नांग पंचमी, नांग पंचमी के बाद मिलही हमन ला पानी, फिर वही थरहा लगही संगवारी। Technology, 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 technology. तो संगवारी हो, देख सकते हो कैसे कारनामा ला, एकर खतरनाक वाले कारनामा है। जस्ट थोड़ा सा ऊपर रखबे त बंद हो जाथे, थोड़ा ए दे रखे बस, हाँ, ओकर बाद चालू हो जाथे सट ले उपनाए ला, उबले ला। टेक्नोलॉजी बंद करो, टेक्नोलॉजी।